मेरा बेटा मारया जागा, धन कै के आग लावैगा। बखत हाथ तै लिकड़ जा, फेर जावैगा। तेरा बेटा मारया जागा, के धन आग लावैगा। लिकड़ जा ना फेर जावैगा। तेरा बेटा मारया जागा, के धन आग लावैगा। तेरा बेटा मारया जागा, धन के आग लावैगा। ए रै तेरी या की धरोहर लालका, तेरी या की धरोहर लालका। और किसने फाद्या ठाया? तेरी या की धरोहर लालका, किसने फादा ठाया? ए रै गई जवानी छुट्टा तीर यो, फिर ना वापस आया। बेटे बिन सूनी माया, बेटे बिन सूनी माया, झंडी फहरावैगा। तेरा बेटा मारया जागा, के धन के आग लावैगा। जो बखत हाथ तै लिकड़ जा ना फेर जावैगा। तेरा बेटा मारया जागा, के धन के आग लावैगा। तेरा बेटा मारया जागा, के धन के आग लावैगा। हेलो। बहुत अच्छा रंग, बहुत अच्छी बात। हमारी बात चंद किरण के किस्से से कि जब उस मदन सेन ने उस चंद किरण के महल के नीचे धूणा ला लिया और वो धुआं महल के अंदर गया, वो चंद किरण बांदी को बुलाती है, न्यू कहण लागी, हे बाहर निकल के देख, हाँ। ये कौन साधु आया है जिसने महल की जड़ में धूणा लाया है? कैसे एक बात के द्वारा बांदी को क्या कहती है, क्या बता? ये मेरे सर में भड़के आँख में पानी, हे यू बांदी जी घबराया। ए ठाडू कमरा भरा देख यो धुआं कित तै आया। ए सर में भड़के आँख में पानी। मेरा बांदी जी घबराया। ठाडा कमरा भर गया देख यो धुआं कित तै आया। भड़के आँख में पानी। बांदी जी घबराया। ठाडा कमरा भर गया देख यो धुआं कित तै आया। ओ ठाडा कमरा भर गया देख यो धुआं कित तै आया। ए बाहर लिकड़ना ए चाहूं सूं, जी पाग्या काल चुबारे में। बाहर लिकड़ना चाहूं सूं, जी पाग्या काल चुबारे में। हे मूरख ने ते पता नहीं, चातर जा समझे इशारे ने। इसे नाथ ने गलियारे में, इसे नाथ ने गलियारे में, यू आके धूणा लाया। ठाडा कमरा भर गया देख यो धुआं कित तै आया। सर में भड़के आँख में पानी। बांदी जी घबराया। ठाडा कमरा देख यो धुआं कित तै आया। ए ठाडा कमरा भर गया। के देख घुमा। और गुरुजी बाजे भगत के तब बोले, दूर तै बता दे 100 कोस तेरा आदमी, अक बोल उसके हैं। कवियां की अलग-अलग पहचान थी। बोल नै देख के जो सुणनिया माणस होया करते, इब कड़े सुणनिया रह रहे हैं। इब तो ये म्हारे साथ के, म्हारे थोड़े ऊपरले, वे सुणे ना, तळल्यां नी बेरा कौण चंद किरण थी, कौण नौटंकी, उनका कोई मतलब नी रह रहा। वो तो इसे गाणे सुणे, कभी आर कभी पार, कभी आर कभी पार, वो तो उनमें बड़े रहे। इन बातां का तो के मोल है, ये तो घियूआं की रोटी है, सारी उम्र खा सका आदमी, जलेबी रोज नहीं खा सकता। दूसरी कली में भगत जी ने क्या कह दिया? ओहो, कलोइया। ये घड़वे आले बार बार इशारा करें, कूद, कूदण का ब्योंत नहीं रह रहा भाई। इब तो पटड़ी भी नहीं कूदी जानती। बस गुजारा कर रहे हैं। 16 साल तो शुगर होए होगी, बेरा नी क्यूकर चाल रहा हूँ। ना तो रणबीर बड़वासनी दाण मैंने बोला, रे मेरा 16 साल हो गए शुगर होए ने। ने बोला, मरिया नहीं है इब ताई। तब आए, अपना गुजारा चला रहा हूँ। सह सदियो, सारा कुणबा, ये बालक भी सीख जाएंगे। इब ओ ब्योंत नहीं रह रहा, ओ ब्योंत तो बस 20 से लेकर 30 से ताई का झटका हो है। फिर तो आदमी देख देख कर डंग धरण लाग जाए। पर चला जाए, यो कुणबा बड्डा है, कदे कोई सी गा री है, कोई सी नाच रही, मेरा टाइम पास हो जाए। दूसरी कली में क्या कहा भगत जी ने? कैसे? देखे दुनिया दो रंगी होया करे। दुनिया दो रंगी होया करे। कोई खोटी के कोई खरिया। दुनिया दो रंगी होया करे, कोई खोटी के कोई खरिया। ए रे चिड़िया चुग जा खेत फेर, दिखेगा अपनी बरिया। कुत्ता मार बण जाए की तरिया। कुत्ता मार बण जाए की तरिया। पाछे पछतावेगा। तेरा बेटा मारया जाके धन के आग लावेगा। बखत हाथ ते लिकड़ जा ना फेर जावेगा। एक सेकंड, हमारे बीच में आदरणीय मोहनलाल बड़ोली जी, जो कि भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष हैं, वो लाइव जुड़े हुए हैं हमारे फोन से अभी अभी, क्योंकि हमारे वो देवेंद्र जठेड़ी जी और मोहनलाल बड़ोली जी के भाई अभी हमारे कार्यक्रम में आए थे। उन्होंने अभी घोषणा की है कि भाई, सैन समाज चैरिटेबल ट्रस्ट को 5 लाख रुपए वो सरकार की तरफ से उन्होंने भेज दिए हैं। मैं सैन समाज चैरिटेबल ट्रस्ट की तरफ से मोहनलाल बड़ोली जी का और भाई देवेंद्र जी जठेड़ी जी का और मुख्यमंत्री जी का बहुत बहुत धन्यवाद करता हूं। हाँ सर, बहुत बहुत धन्यवाद मोहनलाल बड़ोली जी, जो कि भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष हैं। 5 लाख रुपए के लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद सर। बहुत बहुत धन्यवाद मोहनलाल बड़ोली जी का कि मैं म्हारी चर्चा नहीं करी। बोल दो भाई, 5 लाख रुपये हमारे ट्रस्ट में दिए और कलाकारां ताईं एक एक मूसां की गोली भेजी है। बहुत बहुत धन्यवाद करते हैं बड़ोली जी का, धन्यवाद। आइए। खिड़की बंद कर दो, ए धुम्मे का हो गया चाला। कमरे की खिड़की बंद कर दो, धुम्मे का हो गया। अरे अपना मरणे जगत की हंसी, न्यू कहना पड़ गया ढाला। अरे वो भी हो गया काला से। ओए वो भी हो गया काला से, जो ताजा सूट सिमाया। ए सर में बळदे, आँख में पाणी, धुम्मा कित तै आया? भर गया देखियो धुम्मा कित तै आया। ठाडा कमरा भर गया देखियो धुम्मा कित तै आया। देखे पढ़े लिखे के भूल लाग जा। ओ पढ़े लिखे के भूल लाग जा। यो इसा बताया जा। अरे पढ़े लिखे के भूल लाग जा, इसा बताया जा। पाछे कली ना उठे जो पहले में ले संभाल। ओ राजा संग पति की ढाल, राजा संग पति की ढाल। घणा दुख पावेगा। तेरा बेटा मारया जागा देख के आग लावेगा। जो बखत लिकड़ जा ना फेर जावेगा। तेरा बेटा मारया जाग के धन के आग लावेगा। तेरा बेटा मारया जाग के धन के आग लावेगा। हमारे आदरणीय श्री चंद्रपाल जी, दिल्ली पुलिस, 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। हमारे आदरणीय बहुत अच्छे मित्र हमारे अश्वनी शिकारा साहब लडरावण से 500 रुपए से और मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। ए हुक्म अदुली तालीम बताई, ए यह पढ़ाई बढ़ री सै। ए हुक्म अदुली तालीम बताई, यह पढ़ाई बढ़ री सै। ए म्हारे कमरे में आग लाग री, ए दूणी दूणी चस री सै। किसे के कढ़ाई चढ़ री सै, किसे के कढ़ाई चढ़ री सै, के म्हारी गाल में साई। सर में भड़के, आँख में पानी, धुम्मा, ठाडा कमरा, ओ धुम्मा कित तै आया? ठाडा कमरा भर के देख धुम्मा। देखे बाजे भगत। ओ बाजे भगत। बेटे बिने। बाजे भगत बेटे बिने हो। हो सै कुल की राणी। बाजे भगत रे बेटे बने, हो सै कुल की आणी। देखे वेद शास्त्र बता रहे, ऋषि मुनियों की न्यू बाणी। ना मिले पितरां नै पाणी रे, ना मिले पितरां नै पाणी रे, नरक में सीधा जावेगा। तेरा बेटा मारया जाके धन के आग लावेगा। लिकड़ जा ना फेर जावेगा। तेरा बेटा मारया जाके धन के आग लावेगा। तेरा बेटा मारया जाके धन के आग लावेगा। तेरी राहों में खड़े हैं दिल थाम के, हम हैं दीवाने तेरे नाम। ओ तेरी राहों में खड़े हैं दिल थाम, हम हैं दीवाने। ओ तेरी अखियों के नूर, तेरे दिल के सुरूर, चाहे रहो दूर दूर, तुम्हें पाना है जरूर। ओ तेरी राहों में खड़े हैं दिल थाम के, हम हैं दीवाने तेरे नाम के। तेरी राहों में खड़े हैं दिल थाम के, हम दीवाने तेरे नाम के। ए औरत नै के समझाऊं, ओ औरत नै के समझाऊं, अकलमंद घणी स्याणी। ए औरत नै के समझाऊं, तू अकलमंद घणी स्याणी। बाजे भगत बुझा दे आग नै, गेर के पाणी। गुरु हरदेवा की बाणी का, हरदेवा की बाणी। सीख सीख सभा में। ठाडा कमरा भर ग्या, देख यो धूमा कित तै आया। मेरा बांधी जी घबरा, ठाडा कमरा भर ग्या, देख यो धूमा कित तै आया। ठाडा कमरा भर भर ग्या, देख यो धूमा कित तै आया।